सबसे पहले तो एक ये बड़े वाज़े तौर पर डिफरेंस नजर आ रहा है। एक तरफ इमरान खान कुछ कहते हैं कि उनके साथ ज्यादती हो रही है, पॉलिटिकल विक्टिमाइजेशन हो रही है। उनके जमाने में नवाज शरीफ साहब ये कहा करते थे पॉलिटिकल विक्टिमाइजेशन हो रही है। पॉलिटिकल विक्टिमाइजेशन नजर आ रही है आपको, दोहरा मयार नजर आ रहा है आपको, या फिर वाकई में कानून का निफाज नजर आ रहा है? जो तोशाखाना का केस है तो ये लंदन प्लान का जो है ना एक शाखसाना लगता है। एक कन्विक्ट को देखे बुलाया जाता है और नैब का प्रोसिक्यूटर अदालत में उसका मुंतजर है, और इसी हाई कोर्ट इस्लामाबाद की नोटिफिकेशन है कि तमाम एक्यूज अपना बायोमेट्रिक जो है वो कोर्ट की रजिस्ट्री से करवाएंगे। और इमरान खान साहब उसी रजिस्ट्री में बैठे हुए थे कि उन पे एक तरह से हमला करके उनको किडनैप किया गया। बाद में सुप्रीम कोर्ट ने साबित किया कि ये किडनैपिंग थी, बिकॉज ये इलीगल जो है ना अरेस्ट था। वही रजिस्ट्री चल के जाती है बादशाह सलामत के लिए एयरपोर्ट, और वहां पे उनकी बायोमेट्रिक होती है। उनको पहले क्लीन चिट दी जाती है, फिर उनके बेटे वापस आते हैं। बड़ी बड़ी खुशकिस्मती के वो वापस तशरीफ लाते हैं, क्योंकि वो कहते थे कि ना हम पाकिस्तानी हैं और ना हम पे पाकिस्तान का कानून लगता है। तो वो तशरीफ लाते हैं और अदालत के सामने जाते हैं, अदालत उनको फिर क्लीन चिट दे देती है, वहां से उनकी ड्राई क्लीनिंग हो जाती है। अभी आप देखें कि चौकीदार है घर का, हमारा चौकीदार जो है वाचडॉग, वो नेशनल अकाउंटेबिलिटी ब्यूरो है। जब भी कोई इस तरह की मिसयूज ऑफ अथॉरिटी होती है या स्टेट एक्सचेकर को लॉस होता है तो रिकवरी तो नैब ने करनी है ना। मुसद्दिक साहब, होल्ड योर थॉट ओवर हियर। ये नैब की आपने बात की है, चौकीदार है और चौकीदार से काम नहीं हो रहा। इसके पीछे विल की कमी है, इसके पीछे या तो तरीकाकार नहीं इस तरह का अपनाया जाता कि केस इतना तगड़ा बन जाए कि उसको आगे प्रोसिक्यूशन के अंदर प्रूव किया जा सके, या फिर आपको लगता है कि बैक ट्रैक इसलिए होना पड़ता है बिकॉज पॉलिटिकल प्रेशर? क्या वजह है इसकी? ये तो बड़ा क्लियर है ना जी, इसमें तो कोई शक आपको नहीं होना चाहिए। ये 25 इसके टोटल गवाह थे इस केस के, इसमें से 15 गुजर चुके हैं, 10 इसमें बाकी गवाहों ने गुजरना था। ये ओपन एंड शट केस है। इसकी सेक्शन 11 जो है, जिसके तहत बड़ा क्लियर ऑर्डर्स हैं कि आप तोशाखाना से व्हीकल्स एंड एंटीक्स शैल नॉट बी अलाउड टू बी परचेज बाय द रिसिपिएंट। ये इस कानून है, पहले भी था और अब भी था। और खान साहब को जो गाड़ी मिली थी वो घर नहीं ले गए थे, वो कैबिनेट डिवीजन के जो है पूल में चली गई। तो ये इन्होंने क्लियर कट, जिसे कहते हैं ना, डे लाइट रॉबरी की है। और ये 3 गाड़ियां ले गए अपने नवाज कारी साहब, और 1 गाड़ी नवाज शरीफ साहब ले गए। वो तीनों गाड़ियां जो है वो एक यूएई की BMW थी, एक लेक्सस थी यूएई से आई हुई, एक BMW। इस रिपोर्ट में कहा गया कि उन्होंने भी पूल से ही खरीदी है, उन्होंने भी तोशाखाना से नहीं खरीदी है। नवाज शरीफ साहब ने भी पूल से ही खरीदी है। सो वो रिजर्व पूल से खरीदने का वो वाला कानून लागू नहीं होता जो तोशाखाना की तरफ है। डू यू एग्री विद दैट? ये बिल्कुल सरासर बेईमानी और झूठ है। बात ये, आप कान को यूं पकड़ें या कान को यूं पकड़ें। गाड़ी आपके नाम पे मुल्क से बाहर से आती है, तोहफातन आती है, उसको इट हैज टू लैंड बैक न तोशाखाना। और तोशाखाना का लॉ एंड रूल 11 के तहत आपने तोशाखाना में जमा करवानी है। आपने उसको जब जमा करवाते हैं तो ऑटोमेटिकली तोशाखाना का अपना पूल तो कोई नहीं होता। तोशाखाना एक यूनिट है कैबिनेट डिवीजन का, और कैबिनेट डिवीजन जो है उसके पूल में गाड़ियां चली जाती हैं। आपने कैबिनेट डिवीजन से ले लिया या तोशाखाना से ले लिया, बात तो एक है। तो ये इंतहाई बेवकूफाना और अहमकाना बात है कि जी हमने कैबिनेट डिवीजन के पूल से लिए। सरकारी गाड़ी को क्या लेके घर जा सकता है? कभी आपने ये बात सुनी है? क्योंकि वो बाहर से आई है और वो बुलेट प्रूफ और कीमती गाड़ी है। ये सरासर बिल्कुल अच्छा, इसको नजर में रखते मुसद्दिक साहब, इसको जरा नजर में रखें। यहाँ क्लीन चिट मिल जाना, यहाँ बरी हो जाना, और अब दूसरा वाला तोशाखाना वाले केस की तरफ जाते हैं, इमरान खान साहब वाले केस की तरफ। इन दोनों का मवाजना आप कैसे करेंगे? इनका ऐसे सेब को मैं संतरे के साथ मुआवजा करूं और दोनों एक जैसे हैं। वहां पे मिस डिक्लेरेशन है, मैक्सिमम मिस डिक्लेरेशन है। तोशाखाना केस जो है, जहां पे कहा गया जी कि आपने वो जो चीज बेची थी उसकी कीमत यहां लिखते हुए आपने ये चीज डिक्लेयर नहीं की फॉर्म बी के अंदर, ये मैक्सिमम इनकम टैक्स का केस बनता है। ये तो एक क्लियर कट गाड़ियां बाहर से आई हैं, तोशाखाना में वो लैंड हुई हैं और वहां से वो अपने घर लेके चले गए हैं। और एक गाड़ी 11 साल के बाद मर्सिडीज बेंज सऊदी अरब से जो आई है, नवाज शरीफ ने रेगुलाइज करवाई है, 1993 में ली थी। और ये 3 गाड़ियां जो हैं ये जरदारी लेके चले गए। कम से कम नैब को इतना तो चाहिए था कुछ अपना स्पेस सेविंग के लिए कि ये 4 गाड़ियां आप रिकवर कर लें, प्ली बार्गेन में कर लें, कोई वॉलंटरी रिटर्न में कर लें, कुछ टोकन के तौर पे। लेकिन इतना तो जुल्म इस मुल्क के साथ ना करें कि इनकी लूटी हुई चीज को, आवाम की लूटी हुई चीज को
اب دن دہاڑے آپ کہتے ہیں ہاں جی آپ لے جائیں اور آپ کھڑے ہو گئے جا کے. مجھے مصدق صاحب بتائیے گا, یو بین دی فارمر ڈی جی آف نیشنل اکاؤنٹیبلٹی بیورو, کیا نیشنل اکاؤنٹیبلٹی بیورو واقعی میں کرپشن ختم کرنے کے لیے بنا بھی ہے, اس طرح ڈیزائن بھی ہوا ہے کہ وہ کرپشن کو ختم کر سکے؟ یعنی اگر کسی نے 80 کروڑ روپے کی کرپشن کی ہے, وہ پلی بارگین کے اندر 40 دے دیتا ہے, 50 دے دیتا ہے, باقی 20 30 40 اپنے پاس رکھ لیتا ہے, تو کیا یہ واقعی میں کرپشن کرنے کا طریقہ کار ہوا یا انکریج کرنے کا طریقہ کار ہوا؟ آپ موضوع کو کہیں اور لے گئی ہیں. میں آپ کو بتا دوں کہ ہمارے زمانے میں 160 ارب روپیہ سالانہ نیب ریکور کرتا تھا, ابھی کروڑ بھی نہیں کرتا. وہ 160 بلینز پر ایئر جو ریکوری تھی وہ نیب کہاں سے کرتا تھا؟ وہ یہ لوٹا ہوا پیسہ جو واپس آتا تھا. نیب کا قانون بہت زبردست ہے. نیب کی ساری پاور جو ہیں وہ چیئرمین کے اندر کنسنٹریٹ کرتی ہیں, اور چیئرمین کہتے ہیں نا کفر از کعبہ برخیزت کجا مانن مسلمانی, کعبے کے اندر کفر آ جائے تو بیچاری مسلمانی کہاں جائے گی؟ چیئرمین ہی اگر جو ہے نا وہ لینیج اس کی اس طرح کی ہے, وہ اگر ڈس آنےسٹ ہے, وہ کیسز کو صحیح نہیں چلانا چاہتا, تو پھر کوئی کیا کر سکتا ہے؟ دس کوسچن از امپورٹنٹ مصدق صاحب, اس لیے کیونکہ آپ کو معلوم ہے کہ سیاسی جماعتیں, موسٹ ادر سیاسی جماعتیں اس بات میں متفق ہیں کہ نیب کو ریپ اپ کر دینا چاہیے. دیکھیں ایسا نہیں ہوتا, انسٹیٹیوشن روز روز نہیں بنتے. اس نیب کو بنے ہوئے 24 سال ہو گئے ہیں. اٹس اے ویری گڈ انسٹیٹیوشن. بات صرف یہ ہے کہ اس کے اندر وہ ٹرانسپیرنسی اکراس دا بورڈ, اس کے اوپر اکاؤنٹیبلٹی لائی جائے, پک اینڈ چوز نہ کیا جائے. ابھی جتنے بھی خان صاحب کے کیسز ہیں, دونوں کیسز ہیں, میں خان صاحب کا اکاؤنٹیبلٹی کا اور انٹیریئر کا ایڈوائزر بھی تھا. مجھے پتا ہے کہ ابھی جو دونوں کیسز بنے ہوئے خان صاحب کے اوپر وہ فریولس ہیں اور بیس لیس ہیں. اور میں ایک چیز بتا دوں کہ جب ایک وقت آئے گا تو ڈس آنےسٹ انویسٹیگیشن جس کو ہم کہتے ہیں ڈیفیکٹو انویسٹیگیشن, ہم نیب کے خلاف پروسیڈ کریں گے, چیئرمین نیب کے خلاف. یہ ساری ڈس آنےسٹ وہ کیسز جو بلینز میں ہیں, جہاں منی لانڈرنگ ہے, جہاں کلیئر کٹ ایویڈنس ہے, وہاں نیب کو پروسیڈ کرنا چاہیے, لیکن نیب پروسیڈ نہیں کرتا بیکاز آف پولیٹیکل ریزنس. اچھا یہ بات بھی کلیئر کیجئے گا کہ چلیے اب یہ کیس میں کلین چٹ مل چکی ہے نواز شریف صاحب کو, واٹ نیکسٹ؟ کیا یہ کیس بند ہو گیا, ریپ اپ ہو گیا, یا کچھ اور ہو سکتا ہے؟ جرم کبھی نہیں مرتا, یاد رکھیے. کیس کبھی ریپ اپ نہیں ہوگا. وہ گاڑی بھی موجود ہے, نواز شریف بھی موجود ہے, اور توشہ خانہ کا جو ہے نا وہ لا بھی اس طرح موجود ہے. ایڈیشنل ایویڈنس کے ساتھ یہ کیس کسی وقت بھی فیوچر میں کھل سکتا ہے. اور کیا اس کیس کے اندر کچھ وہ سیاسی مضمرات آ جائیں گے پھر مصدق صاحب, کہ اگر پی ٹی آئی کی حکومت ہوگی تو پھر کیس اچھا کھل جائے گا, کہ اگر کسی اور کی حکومت ہوگی تو کیس نہیں کھلے گا؟ بیکاز اٹس اے ٹو وے ٹریفک. نہیں, بات یہ نہیں ہے ٹو وے ٹریفک. بات یہ ہے کہ اگر آپ یو آر آنےسٹ, میں 15 ایئرس آئی بین ان نیب, اور نیب کا میں سینئر موسٹ امپلائی تھا. ہم نے کبھی اس طرح سے نہیں کیا. ہم کیسز کو ان کے میرٹ کے اوپر رکھتے تھے, اور جہاں آپ نے کیس پولیٹیسائز کرنا ہے تو ہم کہا کرتے تھے جو وقتی حکومت ہوتی تھی اس کے حوالے کر دیتے, آپ جانے اور آپ کا کیس جانے, ہم اس کو اس طرح سے ڈسٹرب نہیں کر سکتے تھے. ہمارے کئی چیئرمین ریزائن کر کے چلے گئے اسی بات کے اوپر. نیب اگر کرنا چاہے, اپنے کیسز کو میرٹ پہ لے کے جانا چاہے, لیکن اگر آپ چیئرمین نیب کو اس کنڈیشن کے ساتھ لاتے ہیں, اس ایگریمنٹ کے ساتھ لاتے ہیں کہ آپ لندن پرائم کا حصہ ہیں, اور جو ہم آپ کو کہیں گے وہی آپ کریں گے, تو چیئرمین نیب وہی کرنا ہے جو ابھی وہ کر رہے ہیں.